आज तुमको छुट्टी नहीं मिलेगा, अभी तुम फइका को पोतेगा। बताहू ठीक है कमेंट मा। अउ कई झन संगी संगवारी मन कहत रिसे कि भगवती कैसे नहीं आत हे अभी तक। जल्दी जल्दी शादी करे तो शादी मारे। शादी करी थे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के साक्षी के न्यू ब्लॉग वीडियो मा। संगवारी हो, आज हरे होलिका दहन और कल हरे होली, तो आप मन ह ना वीडियो ला होली के दिन देखत हो, है ना? तो सब्बो संगवारी मन ला हैप्पी होली। अउ आप मन ह थंबनेल और टाइटल के जरिए समझ ही गए हो कि आज के ब्लॉग में का होने वाला है करके। तो चलो, आज ब्लॉग वीडियो शुरुआत करथन। चैनल में नवा हो, चैनल सब्सक्राइब कर दू, अपन अपन संगी संगवारी करा शेयर कर दू, अपन अपन और लाइक भी कर दू संगवारी हो। मिलथों थोड़ा देर बाद, बने रहा वीडियो मा और बिना स्किप करे लास्ट तक देखो, बहुत मजा आने वाला है वीडियो मा, है ना? नया बेट, 250 के। 250 के लोकल बेट, लोकल। एकदम। देखा। सबका आता है सीधा। अरे थोड़ा चमकथे बपरा। और ओरिजिनल बेट ह कत्ता मा आथे रे? ओरिजिनल 3-4 हजार। 3-4 हजार मा ही। मोर घर नहीं जाए समझे, अभी कत्ता वीआईपी आदमी बनने वाला हूँ मैं यहाँ। तो तीन झन खेलहा रे। चल जा। का सरंधा? का सरंधा? बता ना। संगवारी हो, देखो करिया ला, इसने कौन पोतथे? एती संतरा कलर, एती पीला कलर। अउ एती देखो बंटी, आज होली के तैयारी चलत हे बढ़िया। सुन रे, पेंट मा होली रंग खेलही त छूटबे ना करे नहीं। अभी एती में बर्तन वर्तन नहीं मांजा हे संगवारी हो, एती खाना बनत हे अउ सब ला उकाल दिए जमे रिहिस तेमन ला। ए है ना संगवारी हो, लाल अउ कलर पोताइस हे, तेमा पूरा मिक्स हो गए, पीला हो गए, तो ओला छोड़ दिए है ना मन हा। एती लाल पोताइस हे भाई, दरवाजा मन ला सब ला पोतिस हे संगवारी हो। अउ ना एक कोती ए दरवाजा पोता गे नहीं। पानी एक बेले सब पेट्रोल झर गे का? हाँ, तो इतनी कन भराए थे का? 14 लीटर खाथे, 14-15 लीटर। लंबा है, छोटे लागथे। तो देख टंकी के देख टंकी। अच्छा, ओ टंकी। का सकरो? हाँ। का? नहीं है, खाली है। संतरा अउ पीला, एती देख बंटी ला। चल देख करिया कमाल ला। अब कति कमरा पोतिस हवा? ए मोर कमरा पोतिस हवा, लेकिन ए दे देख ना कैसे आधा अधूरा पोते हे टूरा हा। ए रे। पूरा ठीक कर दे रहिस हे, देख ना। हाँ, ठीक तो मस्त कलर तो वाले से। वही तो मार दे चार। ए, तो आधा में पीला, आधा में संतरा। तो पीला मारा था। ए, मत कर रे, अभी सुखा नहीं है, होशियार। कैसे पोता देख ना। अब ओतके गाढ़ा का पोता है रे। कलर के बर्बाद। तो हवा टाइम सुखार लागी 3-4 घंटा। तो सुखार लगाए था, गोड़ा में गिर गए बिंदी का। कत्ता करवात तो हवय। कुछ बोलना चाहते हो इस कलर को देख के? बताओ। बहुत अच्छा कलर है ये। अच्छा दिखत रे। ये ब्लू कलर की पूत रहे हो आप। ये रंग है, ब्लू कलर। इतना का ब्लू कलर आओगे। वही लगता है ब्लू कलर खाई है। बोलो रे। वीडियो बना कोई क्यों से? अरे तो पीला बस पोते ल कह रहे ना, पीला बस पोते ल कह रहे राजी थे कल। ए रे, क्या है बताओ, ए, बताओ ना बात, बात। कतका महकत वो ठीक हमारे है। साथ है, ये वाला है। ये डालते चलाओ। छी, दू कलर में लिख दी, छी। एता। होशियारी देख रहा। तै कहे, टूटू कही के, हाँ। मैं कहाँ कहे हरे? पहली बार बता दे, कटोरा ल बता दे। अरे, देता धुले कर नहीं देती, देता धुले रहिसे पट्टी का। अब तुरंत धोबे वाला। वीडियो बंद नहीं होना चाहिए, कहा थे। बड़ा खा जा, खा जा। नहीं, आज तुमको छुट्टी नहीं मिलेगा, अभी तुम फइका को पोतेगा। अब मोर बार। दे आ दे। चल फइका ल पोत। पोत फइका ल पोत। बाहर ला पोतिस, फइका ल पोतिस, पोत, पोत। दिखो पोतवा दे। निकलो दादा, बाहर ला। संगवारी हो, अभी देखो बजत होही अभी 4 बजे में ना, शाम के 4 बजे में, कितना मिनट कम है, 10 या ऐसे कुछ मिनट कम है। लाइट ला चालू करथों है। त ना दिखात हंव आप मन ला हमन के घर के दशा है ना। अभी मैं मशीन चला के जस्ट उठे हंव, तेकर बाद कैसना रथे। एक झन तो भूख मरत रहिस, मोर भात रांध अइसे करके, त ओकर बर बनात हंव अभी खाना मैं ह, काबर के खाना खतम हो गइस हे। अउ ए दे इल्ली गिरी करे पैंट ला, तेन तो पता चल ही गे होही आप मन ला, है ना, आगे वीडियो में देखे पहिली त। अउ देखो संगवारी हो, भगवती आ गे हे। हाँ, तो बैठ, तो पहले बैठ। चलो, अम्मा बुला ना अंदर। आ ना वो तब वहाँ। अब बड़ बेर हो गे, कई घंटा देख, अभी आत हे, कत्ता बजे खवैया। सुजिल दो। अच्छा, वो ओकर वजह से होही वो। गड़ गइस का वो? गड़ गइस? नहीं, पता ना, लाचा वाचा नो है, बस कस्टमर के कपड़ा है। लेते तेते शादी के बाद एकदम अति अच्छा दिखत हे रे। सच्ची तो। भगवती आ चुके हे। अउ हाँ, भगवती ना ब्लॉग शुरू कराए कि नहीं कराए, आप मन कमेंट करके बताहू। अउ अगर ज्यादा सपोर्ट रही ना, हाँ, तो भगवती जल्दी से ब्लॉग शुरू करही कुछ दिन बाद ना, वो करही नहीं बता। बतावा, आप मन कमेंट करके बतावा, करना चाहिए कि नहीं करना चाहिए। तो ब्लॉग शूट करही, फिर अपन महाराष्ट्र के टूर कराही आप मन ला वीडियो के थ्रू। तो बताहू, ठीक है, कमेंट में। अउ कई झन संगी संगवारी मन कहत रहिसे कि भगवती कैसे नहीं आत हे, अभी तक ये शादी हो गई है। तो शादी के एक महीना बाद ये महाराष्ट्र से आइस हे अभी लेके रिश्ता, वो भी होली मा। तो देख लिया आप मन ह कैसे दिखत हे रूप रंग ऊपर से नीचे। संगवारी हो, 12 तारीख के भगवती के विदाई होही, जेमा जेला आना है। सुन ना, अउ संगवारी मन का कमेंट, हमला तो शादी नहीं बुलाए, हमला तो शादी नहीं बुलाए, विदाई बुला दो भगवती, 12 तारीख के विदाई होही तो सब कोई आहू, ठीक है? काबर कि बहुत झन संगी संगवारी मन कहत हे, कैसे हमला शादी नहीं देते, शादी नहीं देते, जैसे कहे हमन बोला सब कोई, तो सब कुछ नेवत देत, सब कोई जेता है, सब कोई आ जा। अउ आहा खाली हाथ मत आहा, सब कोई एक साड़ी लेके आ। ठीक नहीं कहा तो, खाली हाथ धर के मैं कहा तो से। मोर इंस्टाग्राम में भी जब मैं डाले रहे ना, हाँ, तो बहुत कैसे शादी में हमला नहीं बुला, सीधे में कमेंट 12 तारीख के सब झन बुलाते। हाँ, वैसे मैं, हाँ, सब कोई मोर कमेंट करत रहिस कि कैसे शादी में हमला नहीं बुलाए, हमला शादी नहीं बुलाए करके। अब कोई जानत थोड़ी ना, पहले इतना दिन में शादी हुई तो तुम लोग बुला लो, ऐसे करके सब कोई वीडियो डालते नहीं है। संगवारी हो, जब भी कोई सहेली के शादी हो जाथे, ओकर बाद जब ओला दे मिलबे ना, तो बहुत खुशी होथे संगवारी हो। अउ ना भगवती अउ मैं तो बचपन के फ्रेंड हरन, है ना, तो वो ह अपन ससुराल के फोटो वगैरह दिखात रहिसे, तो हमन देख देख के बहुत इंजॉय करत रहेन और बहुत मजा भी आइस ओकर साथ गोठ बात करके। ए बीच में हमन के बहुत लंबा गोठ बात होइस हवय। अउ अति दिन बाद मिले रहिबे त एक से एक गोठ होथे नहीं संगवारी हो। अउ बहुत दिन बाद देखे भगवती बहुत सुंदर ही दिखत रहिस हवय। और हमन ह एक दूसरे के बहुत मजाक, अति हंसी, एक दूसरे के पल ला याद कर करके हंसी मजाक होत रहेन अउ बहुत मजा ही आत रहिस हवय। ऐसे करके चलो आगे वीडियो ला आप मन ह देखो, एंजॉय करो ओरिजिनल वॉइस के मजा। हाँ। धीरे धीरे, नहीं, ओमा कोनो है, आने इसनो एल्बम में का है? हाँ, आने। चल ना जाबो। चल ना जाबो, चल ना जाबो, थोड़ा रुक। ये दे। ये काय खोलत रहे जी? घड़ी खोलत रहे। दादा। तीन पैसे का। कौन दिस हे, कौन दे दे भैया, दिस हे। अच्छा, वो दीदी। ये है, ये है, ये। वही रख ले, नहीं के मैं वो। एक में रख ले, फिर वैसे सारे पकड़े पकड़े कौन जाए? हाँ, एमा रख ले, माँ। ए, साक्षी विदा करा के तो। अरे भाई, ये रे। चला। खींचत रही भाई, ये। देखा ना जी मैडम के, तो हिल पे के, हाँ, ठीक, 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 ठीक करता था, तो हस्बैंड ऑलरेडी इतना ऐसे ऊंचा हवा है। मेरे मुझे चक्कर के। हाँ। तभे शुरू में तो एकदम लंबी दिखत रहे, तब तो पता है। हाँ, अच्छा। ये तो लग नाप तो देख ये दे। हमारे कौन बड़े दिखत रहे? बिना हील के, हील के। तो पता नहीं है, तो 6 फीट के, मैं 5 फीट। अरे तो सुन ना, तो ओ दिन आवे तो हमर यहाँ रुकबो का रहे, तो फिर कैसे हमारा ओती घर लाता? शायद रुक पाना हो ना, तो घर घड़ी पे ही इसलिए टाइम निकल को पहले। नहीं, नहीं, निकल दे, हाँ, बे। हाँ। चल, रोशनी दोनों चल यहाँ से, ठीक है? जल्दी जल्दी शादी करे तो शादी वहाँ रे। शादी करी थे। तो शादी वहाँ रे, मैं नाचे यहाँ। हाँ, हाँ। लड़का भी कल था। ना, ना, ना। सब एक आदमी को पहले शादी, शादी अब एक आदमी को है। मस्त दिखत हे एकदम। एकदम मस्त दिखत हे सच्ची। चली का करो तो? हाँ, सही बात है। ओ भगवती मन हा चल दिस, अउ दुखो लागत हे, बहुत दिन बाद मिल रहे तो खुशी भी होत रहिस हे, आइस ता। तो चलो आप मन हा वीडियो में बने रहा। अउ अभी तो होलिका दहन होत नहीं है, संझा हो गए तेमा ले। हाँ मैडम मन हा, इहू वाला दिखावा का, लेकिन नहीं देखा है मन हा। तो अभी बर्तन वर्तन मांजबो। तो वीडियो कैसे लगिस कमेंट में बता।